हरी बढ़िया दिया वे पिया के प्यारी कोई हरी रतिया तो रतिया पहाड़ दी न भोई। कावे कोटेदार जी हम तो चिन्हते नहीं कि कोटेदार जी कहाँ हो बाम हरी का कही कैसे हर करे जा डाली दोहरी के हर दिलवा ले गईले हर दिलवा ले गईले राजा बोतली में भरी के। दिलवा ले गईले राजा बोतल में भर के। बढ़िया दिया हवे पिया के प्यारी कोई रतिया तो रतिया पहाड़ दी न भोई। रोटिया तो रोटिया पहाड़ नीर भरी का कहीं कदना करे जनार तार के का कहीं कदना करे जनार तार के। दिलवा ले गईले राजा गवना करावल हरदी छूटल ना रोहे गवनमा के हरदी छूटल रहे गवनमा के हरदी। ए सखी का हो ई देखी कोटेदार जी के तरफ से कैसा पुरस्कार आइल हो ऐसे बेसी ना बढ़िया का कोटदार साहब उहे तो हमहू के लगत कि कंपनी में घाटा चलता। शरद में गवना करवला बेदरदी छूटल रहे गवनवा के हरदी। हो 4 दिन रहना जिया रह गई लजार के 4 दिन रहना जिया रह गई लजार के। दिलवा ले गईले दिलवा ले गईले राजा बोतल में भर के। जायक बेरिया दुआरिया के छेकली फिर कब जइबा बलमुआ से पूछली। दुआरिया के छेकनी फिर कभी बा बला मुआ से पूछनी। ई देखी संतोष कोटेदार संतोष कोटेदार महेंद्र फुफा अक्का फुआ के छोड़ देला हो उनकर फरमाइश बा ये सखी की रेलिया बैरन पिया के लिए हो जाए हो जाई मास्टर रेलिया बैरनी रेलिया बैरनी पिया के लिए जाए रे रेलिया बैरनी रेलिया बैरन पिया के लिए हो जाए रे। और संगीलाल मंजीलाल संजय मंगीलाल ना 20 रुपया। जवन टिकटवा से पिया मर जाले जवन टिकटवा से पिया मर जाले अरे राजा मोरे जाले हो सैया मोरे जाले राजा मोरी जाले हो सैया मोरी जाले। जवन टिकटवा से पिया मर जाले और राजा मोरे जाले
पनिया बरसे पनिया बरसे टिकट गली जाए रे रेलिया रेलिया बैरन पिया के लियो जाए रे रेलिया बैरनी रेलिया बैरन पिया के लियो जाए रे रेलिया बैरनी। ए सखी का हो ई के आइल हो। हेलो ए पुरस्कार बा नाम स्वागत पार्टी से नमस्कार बा काजी स्वर्गीय माता जी के खाली ये 2-4 जन रही लोग का नहीं हाँ इन लोग का करबा बक्सवा का चाबी हेरा गेली। पैसे खत्म हो गई नहीं पैसा कैसे खत्म हो जाए। हालो अरे माई बहुत कुछ बना के गोइल बनी कोनो कमी नहीं खेबा के आज के दिन तो लुटावे की चाहिए लोग के पैसा कैसे खत्म है। मैंने भीख